सबके जोहार। हम बंशीलाल बंशी झारखंड एक भाषा उलगुलान और खोटा विषय लेके उपस्थित हूँ। Are 15 नवंबर 2000 के झारखंड नवा राज्य जन्म भेलै। झारखंड उलगुलान के एगो बहुत लंबा इतिहास रहल है, कदियो विद्रोह तो कदियो सुराजक नामे। पुरना प्रयास से लैके आज तक झारखंड कोनो ना कोनो रूपे आंदोलित होइत रहल है। झारखंड भिन्नु राज्य के उलगुलान हो, एगो बहुत बड़ा उलगुलान हलै। भिन्नु राज्य के उलगुलान हो बा भाषा सांस्कृतिक उलगुलान, ई उलगुलान एक डहरे चलवैया बहुत लोग ऐसा हत जे आज संसारे नखत मेन तो उ सब देखल डहरे आजो हमनी चल रहल हूँ। वैसन अगुआ सबके नमन आर संगही देशक सीमा पर जे जवान सब शहीद भए रहल हत उ सबके श्रद्धांजलि अर्पित करहिन। आब आगू में आज के विषय झारखंड में भाषा उलगुलान और खोटा विषय अध्ययन करे आगू एकर ऐतिहासिक गोड़ा ऊपर एक नजर देखना हमरा उचित बुझा है। झारखंड प्रकृति और संस्कृति से भरल पुरल राज्य लगे। यहाँ मुख्य रूपे आदिवासी और सदान सब परिया परिया से रहते आए रहल। यहाँ बोली भाषा के दू भागे बांटल गेल है, आदिवासी भाषा परिवार है संथाली, मुंडारी, खड़िया, हो और कुड़ुक, और सदानी भाषा परिवार है खोरठा, नागपुरी, कुरमाली और पांच परगनिया। नौ झारखंडी भाषा के प्रचलन मुख्य रूपे होवो है। खोरठा सदानी भाषा परिवार एक एगो सख्त भाषा है। झारखंड के एगो बड़ क्षेत्र है आदिवासी भाषाभाषी सब खोरठा के संपर्क भाषा के रूपे व्यवहार कर है। ई भाषा के बलवैया लगायत 1.5 करोड़ ले बेसी लोग हत आर एकर क्षेत्र विस्तार लगायत 31,000 वर्ग किलोमीटर आंकल गेल है। ऐसन जैसन कि आगवे कहल हियो जे झारखंड में उलगुलान एगो बहुत लंबा इतिहास रहल है। इतना लंबा समय के इतिहास के 1-2 घंटा में समेट के बखान कराटा असंभव काम लगे। ता हमर कोशिश है जे बेसी से बेसी जानकारी तोहनी के आगू राखब। ताओ यदि कोनो सरंजाम में ककरो नाम छूट जाए तो एकरा मोने नहीं लिए के चाहिए। 1947 साले भारत आजाद भेल, तकर बाद एगो लंबा समय तक झारखंड में सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक रूपे कोनो विशेष परिवर्तन नहीं होए पड़लै। आम झारखंडी सबक मने आशा हलै जे हियाक सामाजिक ढांचा, सांस्कृतिक विरासत निफुट बनल रहतै, मेन्तुक ऐसन कुछ नहीं भेलै। आशाक नाश भेलै, जकर नतीजा भेलै जे सांस्कृतिक जागरणक दरकार महसूस होवे लागलै। 60-70 के दशक में अपन भाषा संस्कृति के बचवे खातिर झारखंडी सबक मने हलचल होवे लागलनि और नाना सरंजाम और बैठक के आयोजन होवे लागलै। 27 जुलाई 1957 बछरे रांची में आकाशवाणी केंद्र खुललै। तखने मुंडारी गीतक पहिल संग्रह प्रकाशित भेलै। 1958 में बिहार राजभाषा परिषद से केसरी कुमार के नागपुरी भाषा और साहित्य, डोमन साहू समीर के संथाली भाषा और साहित्य, जयदेव दास अभिनव के हो भाषा और साहित्य, जगदीश त्रिगुणायत के उराव भाषा और साहित्य प्रकाशित भेलै। नागपुरी भाषा परिषद 1961 से नागपुरी पत्रिका प्रकाशन शुरू करल। 1971 में नागपुरी, उरांव और मुंडारी सिलेबस बोर्डक बैठक भेल हलै। 1971-73 में इंटरमीडिएट में 50 अंक के पाठ्यक्रम निर्धारित करल गेल हलै। एकर प्रकाशन खातिर संपादक मंडलक गठनो भेल हलै। 1972 में डॉक्टर बीपी केसरी के संपादन में जय झारखंड नामक 3 भाषिया पत्रिका प्रकाशन शुरू भेलै। 29 अक्टूबर 1973 के पिठोरिया, 27 जनवरी 1974 के सिमडेगा, 23 अक्टूबर 1974 के खूंटी और 14 अप्रैल 1975 में समारोह आयोजित कर झारखंड के नवो भाषाक विकासक डहर खोजे के चेष्टा करल गेलै। 15 अप्रैल 1977 में के गोस्सनर कॉलेज रांची में बुद्धिजीवी सबक एगो बैठक भेल हलै, जकर में एगो कमिटी गठन करल गेल हलै और खोरठा के कुरमालिक संगे राखल गेलै। झारखंडी भाषाक पढ़ाई कॉलेज स्तर शुरू करबे खातिर 13 अगस्त 1977 के रांची में नागपुरी और मुंडारी समिति के बैठक करल गेलै और वह दिन एनी होरो के संगे एगो प्रतिनिधि मंडल उप कुलपति रांची विश्वविद्यालय के संगे भेंट करलै, जकर नतीजा भेलै जे कुछ झारखंडी भाषाक मान्यता मिल गेलै। फिर 6-7 मई 1978 में गोस्सनर कॉलेज रांची में बुद्धिजीवी सबक एगो बहुत बड़ सम्मेलन भेलै, जकर में ढेरे विद्वान सब जुटल हला। 5 मई 1981 में विश्वविद्यालय बाटे ले गोस्सनर कॉलेज रांची में सभे सिलेबस बोर्डक बैठक डाकल गेलै, जकर में सामान्य पाठ्यक्रमक रूपरेखा के अंतिम रूप दियल गेलै। यह रकम भाषा और सांस्कृतिक विकास खातिर उलगुलानक बुनियाद पड़लै। सरकारी स्तर आदिवासी पत्रिका प्रकाशन करना झारखंडी भाषवन के आगू बढ़े के दिशा में एगो बेस प्रयास साबित भेलै। 70 एक दशक तक भाषा उलगुलानक नजरे सभे झारखंडी भाषवन के स्थिति प्राय एके रकम रहा हलै। सभी आपन आपन पहचान बचवे खातिर संघर्षक डहरे डिहर गेल हला। झारखंड औद्योगिक विकासक संगे संगे सांस्कृतिक संकटो बढ़ते जा रहल हलै। विचार, आचार, संस्कार और पर्व तिहार एगो बहुत बड़ा बदलाव आ गेल हलै। लोग अपन भाषा संस्कृति भूलते जा रहल हला। अपन माय करवा भाषा में बात करे ते लोग के लाज लाग हलन और हीन महसूस कर हला। समय सिरे भाषा की स्थिति खराब होए लागलै। ऐसन अवस्था में उलगुलानक जन्म होवाटा स्वाभाविक हलै। झारखंड संज्ञा भाषा और सांस्कृतिक उलगुलानक शुरुआत 80 के दशक के मानल जाय पारे, जखन 19 नवंबर 1981 के रांची विश्वविद्यालय में जनजातीय और क्षेत्रीय भाषा विभागक स्थापना और स्नातकोत्तर स्तर पढ़ाई शुरू भेलै। जनजातीय और क्षेत्रीय भाषा विभागक पहिल अध्यक्ष डॉक्टर रामदयाल मुंडा जी के बनौल गेलै। ओकर बादे झारखंड सांस्कृतिक पुनर्जागरण और भाषा उलगुलाने के एगो बड़का स्वरूप बने लगलै। झारखंडी भाषा में पढ़े खातिर गिदब सब आगू अयला। सभे भाषाक साहित्यकार सब तन मन धन से झारखंडी साहित्यक सृजने लागि गेला। जगह जगह सम्मेलन, साहित्यिक गोष्ठी, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित होवे लगलै। भाषाई उलगुलान और सांस्कृतिक पुनर्जागरण एगो नवा रूप गोटे झारखंड में देखाए लगलै। खोरठा भाषा आदिकाल 1750 ईस्वी से 1900 ईस्वी तक और खोरठाक सबले पहिल रचना रामगढ़ के राजा दलेल सिंह रचित शिवसागर प्रबंध काव्य के मानल जाए। सन 1940 के आसपास से भुवनेश्वर दत्त शर्मा व्याकुल जी कुछ जागरण और खेती किसानी गीत लिखल हला। उनकर छुआ दुलार कविता कुछ पंक्ति देखा। हमर बाबू हमर सोना हमर सुगा पढ़े ले गेल, सुनगे अकली सुनगे खगिया ऊंच कलेजा आजे भेल। उनकर ई क्रांतिकारी कविता वैसन समय खोरठाई लिखल हला जखन महिला शिक्षा के बारे में केहू सोच नहीं सकल। ई क्रांतिकारी कविता खोरठा गद्य संग्रह में 1989 में छपल है। आगू 1945-46 ईस्वी के आसपास में श्रीनिवास पानुरी जी खोरठा साहित्य लेखनक क्षेत्र आगू अयला। उनकर संगे आरो साहित्यकार सब जुटते चल गेला और 1960 ईस्वी में श्री हरिप्रसाद महतो जी अध्यक्षता में खोरठा साहित्य समिति गठन धनबाद जिला में करल गेल हलै। पानुरी जी और नारायण महतो के प्रयास से धनबाद जिला लोक सेवा संघ के गठन करल गेलै। तखने से खोरठा भाषाक विकास में तेजी अयलै। 1968 ईस्वी कालिदासक महाकाव्य मेघदूत के पानुरी जी खोरठा में अनुवाद करला। उद्वासल कर्ण, चाबी काठी, रक्ते रांगल पाखा, आँखी गीत, राम कथामृत, दिव्य ज्योति, बाल किरण आदि पानुरी जी के मुख्य कृति हैं। उनकर एगो आर रचना कम्युनिस्ट मैनिफेस्टो जे खोरठा में लिखल हत, जे रमणिका गुप्ता संपादित पत्रिका युद्धरत आम आदमी में धारावाहिक रूप में छपल है। उस समय एक मुख्य साहित्यकार विश्वनाथ नागर, प्रोफेसर नरेश नीलकमल, विश्वनाथ दसौंधी राज, नारायण महतो आरो सब मिल के खोरठा भाषा के एगो उलगुलाने रूप दिए के चेष्टा करल हला। मेंतु जन समर्थन और अर्थाभावक कारण ई उलगुलान सुस्ताई गेलै। उ सब साहित्यकारक मने एक रकम एक ठहराव आई गेल हलन। मने हुलासे के जगह निराशा घर कर लेल हलै। सहे समय 1975 ईस्वी के आसपास एके झा जैसन कर्मठ लोग। खोरठा भाषा उलगुलान से जुड़ला। खोरठा भाषा साहित्य लेखन और प्रकाशन में गति दिए खातिर उनकर नेतृत्व में खोरठा ढाकी क्षेत्र कमेटी कोठार के गठन भेलै। ई समिति गठन है जीती महतो, गोविंद महतो जंगली जी, BN ओदार आरो सबे महत्व भूमिका रहा हलनि। ई खोरठा ढाकी क्षेत्र से कई गो किताबो प्रकाशित भेल रहे। खोरठा गद्य पद गजक खोरठा काठे गजक खाड़ी, खोरठा काठे पैदक खाड़ी, तितकी के विशेषांक रूपे शायद बहरायल हलै। ई रकम माने कुछ कुछ किताब खोरठा ढाकी क्षेत्र से बहरायल हलै। तो ई भी एगो जो है से हमनी खोरठा भाषा उलगुलान के बहुत महत्वपूर्ण संस्थान रहल लगे है। 12 मार्च 1984 ईस्वी खोरठा भाषा सांस्कृतिक पहिल सम्मेलन कोठार में और 6 अप्रैल 1984 ईस्वी खोरठा भाषा संस्कृत विराट सम्मेलन भेंडरा में आयोजित भेल हलै। भेंडरा और भतुआ के खोरठा भाषा उलगुलाने बहुत बड़ा योगदान रहल है। ई दुयो जगह में बादे खोरठा के बहुत बड़ बड़ कार्यक्रम आयोजित करल गेल हलै, जकर विवरण आगू देखे पेबे। एके झा के प्रतिभा खोज अभियान चल रहल हलै। उनके प्रयास से बोकारो क्षेत्र खोरठा पहिल बैठक 5 फरवरी 1984 ईस्वी रानी पोखर मिडिल स्कूल है बोकारो में राखल गेल हलै। ई बैठक में बहुत गणमान्य लोग सब जुटल हला, जकर में मुख्य रूप से एके झा, गोविंद महतो जंगली, सुरेश नारायण सिंह राठौर, सुकुमार, फटिक चंद्र झा, गतिलाल राजहंस, अकलूराम महतो, शिवनाथ, शांति भारत, बंसीलाल बंशी, गिरधारी गोस्वामी, सिराजुद्दीन, सत्यनारायण राय सहित बहुत भाषा प्रेमी और सब एकजुट भेल हला। यह बैठक के बोकारोक भीतर एगो कमिटी गठन के ऊपर मत सलाह भेल हलै। 8 जुलाई 1984 ईस्वी के बोकारो खोरठा कमेटी गठन भेलै, जे आगू चल के खोरठा भाषा केंद्र बिंदु बनि गेलै। बोकारो खोरठा कमेटी के संस्थापक सदस्य में से शिवनाथ प्रमाणिक, बंसीलाल, शांति भारत, गिरधारी गोस्वामी, सिराजुद्दीन अंसारी, हसनुल्लाह अंसारी आर बहुत लोग रहल वो बैठक है, जकर में एके झा, डॉक्टर चतुर्भुज साहू, BN ओहदार, भुवनेश्वर साहू सहित बहुते भाषा प्रेमी सब जुटल हला। बोकारो खोरठा कमेटी के बाटे ले कई गो खोरठा किताब प्रकाशित भेलै, जकर में रुसल कुटुस, खोरठा गद्य संग्रह, खोरठा लोककथा, बेलंदरी मुख्य। बोकारो खोरठा कमेटी के तत्वाधान बहुत रकम में कार्यक्रम आयोजित होवे लगलै, जकर में दामोदर पारसनाथ मौड़ी डहर यात्रा, दामोदर सेवाती फागुन डहर यात्रा, गिरिडीह के घोरंजी देवरी से मालडा यात्रा मुख्य रूप से उल्लेखनीय है। ई सब डहर यात्रा से खोरठा भाषा उलगुलान के बहुत बल मिलल हलै। ई सब एक विवरण आगू बाटे देखे पेबे। बोकारो खोरठा कमेटी बाटले दूगो सम्मान और उपाधिक घोषणा कर खोरठा साहित्यकार कलाकार सबके मनोबल ऊपर उठवे के ऐतिहासिक प्रयास करल गेलै। खोरठा रत्न वैसन साहित्यकार कलाकार समाजसेवी के देल जा है जे खोरठा क्षेत्र साहित्यिक, सांस्कृतिक और सामाजिक क्षेत्र में विशेष रूप से योगदान देल है। 1993 से शुरू कर एखन तक लगातार 33 लोग के खोरठा रत्न के उपाधि से सम्मानित करल गेल है, जकर में पहिल खोरठा रत्न 1993 में पवैया श्री रामशरण विश्वकर्मा जी साहित्य के क्षेत्र में, प्रोफेसर BN ओदार साहित्य के क्षेत्र में, प्रोफेसर विनोद कुमार साहित्य के क्षेत्र में, सुकुमार जी सांस्कृतिक, गीता वर्मा सामाजिक सेवा, हीरालाल सोरेन सांस्कृतिक और गोविंद महतो जंगली जी सांस्कृतिक क्षेत्र के रहल। ई उपाधि बोकारो खोरठा कमेटी बाटेले एखनो दियल जा है। श्रीनिवास पानूरी स्मृति सम्मान, ई सम्मानोपाधि खोरठा क्षेत्र के वैसन साहित्यकार के प्रतिबचन दियल जा है जकर खोरठा साहित्य के विकास में विशेष योगदान है। ई सम्मान बहुत दिन तक बोकारो खोरठा कमेटी बाटे ले दियल जा हलै। आगू चल के ई सम्मान खोरठा साहित्य संस्कृति परिषद बाटे ले दियल जाए लगलै। एखन तक 10 गो साहित्यकार के ई सम्मान से सम्मानित करल गेल है। पहिल सम्मानित साहित्यकार हला महेश गोलवार 1988। इनकर मुख्य रचना रहल है उड़ीस महात्म खोरठा में व्यंग और दामोदर उत्पत्ति कथा हिंदी में रहल है। तकर बाद भुवनेश्वर दत्त शर्मा व्याकुल 1989, एके झा 1990, संतोष कुमार महतो 1991, विश्वनाथ दसौंधी राज 92, डॉक्टर चतुर्भुज साहू 1993, श्याम सुंदर महतो 1994, कृष्ण चंद्र दास आला और जनार्दन गोस्वामी बैथिक, महेंद्र प्रबोध जी, ई सब 10 आदमी के एखन तक जे है से श्रीनिवास पानूरी स्मृति सम्मान से सम्मानित करल जा चुकल है। ई सब खोरठा भाषा उलगुलान है। ई सब उपाधि और सम्मान के खोरठा भाषा उलगुलान ऐतिहासिक महत्व है जकरा कदियो भूलल नहीं जाय पारे। 13 अप्रैल 1985 ईस्वी खोरठा भाषा सांस्कृतिक विराट सम्मेलन चेटर रामगढ़ में आयोजित करल गेल हलै, जकर में doctor Ramdayal Munda, doctor BP Kesari, Mahesh Golwar, Prafulla Kumar Rai, professor Rose Kerketta, Ramanika Gupta, professor Basanti, doctor Chaturbhuj Sahu, Santosh Kumar Mahato, AK Jha, Govind Mahato Jangli, BN Audar उपस्थित हला। बोकारो खोरठा कमेटी बाटेले शिवनाथ प्रमाणिक, बंसीलाल, शांति भारत और सिराजुद्दीन अंसारी सिराज प्रतिनिधित्व करल हला। ई सम्मेलन से झारखंड में भाषा सांस्कृतिक आंदोलन भावी स्वरूप साफ भई गेल हलै। हजारों हजार नर नारी ई सम्मेलन के साक्षी हला। आगू बढ़े फिर 5 मई 1985 ईस्वी पहिल बेर खोरठा कवि सम्मेलन स्वतंत्र रूप से बैदमरा गांव में आयोजित भेल हलै, जे बोकारो में है। वो कवि सम्मेलन के अध्यक्षता AK Jha और संचालन शिवनाथ प्रमाणिक जी करल हला। कवि रूपे सुकुमार, प्रदीप कुमार दीपक, शांति भारत, बंसीलाल, विकास चंद्र महाराज और फतीक चंद्र झा उपस्थित हला। यह रकम कार्यक्रम चलते रहले, आगू बढ़ैत रहले। एकर बाद फिर आगू कार्यक्रम 12 सितंबर 1985 के एगो खोरठा सांस्कृतिक समारोह दारू हजारीबाग में आयोजित करल गेल हलै, जकर में करम, झुमर, नटुआ, चाचर प्रस्तुत करल गेल हलै आर ई समारोह के मुख्य अतिथि गोविंद महतो जंगली जी रहा हला आर आयोजक प्रोफेसर विनोद कुमार हला। भाषा उलगुलानक आगूक पड़ाव रांची रहा हलै। 16-17 नवंबर 1985 ईस्वी सांस्कृतिक यात्रा समारोह धुरवा रांची में आयोजित रहा हलै। ई समारोह है doctor Ramdayal Munda, doctor BP Kesari संगी सभे झारखंडी भाषा विद्वान, रचनाकार, कलाकार, विश्वविद्यालय छात्र छात्रा सहित बहुत भाषा प्रेमी सब उपस्थित रहा हला। 2 दिनवा सरंजा में भाषा सांस्कृतिक ऊपर बहुत गंभीर मत सलाह के बाद कुछ प्रस्ताव पास भेल हलै। आगू बाटे फिर 16 जनवरी 1986 ईस्वी झारखंड कॉमर्स कॉलेज डुमरी खोरठा साहित्य संस्कृति विषयक केंद्रीय कमेटी के बैठक राखल गेल हलै, जकर में खोरठाक विकास खातिर बहुत रकम एक मतामत करल गेल हलै। सटले 17 जनवरी 1986 ईस्वी के खोरठा भाषा द्वितीय वार्षिक सम्मेलन भेंडरा में संपन्न भेल हलै। ई सम्मेलन में मुख्य पहुना रहला तत्कालीन विधायक शिवा महतो जी, संगी खोरठाक महान साधक श्रीनिवास पानूरी जी, AK Jha सहित बहुत भाषा प्रेमी, साहित्यकार, कलाकार सब उस सम्मेलन में मौजूद हला। यह सम्मेलन है शिवनाथ प्रमाणिक के संपादित रुसल पुटूस के विमोचन श्रीनिवास पानूरी जी करल हला। राति एगो रंगारंग सांस्कृतिक सरंजाम भेल हलै। प्रोफेसर नरेश नीलकमल के संचालन है एगो भव्य कवि सम्मेलन के आयोजन भेल हलै, जकर में अपन गीत कविता से कवि कलाकार सब खूब मनोरंजन और मनोरंजन करवल हला। ई समारोह है भाषा मानकीकरण और वर्तनी समस्या के ऊपर बेस चर्चा भेल हलै और मुख्य वक्ता के रूप में श्रीनिवास पानूरी और AK Jha ji रहा हला। खोरठा भाषा उलगुलान जोर धरते जा रहल हलै। कार्यक्रम जगह जगह आयोजित होते हलै। आगू बाटे कार्यक्रम फिर 12 अप्रैल 1986 के खोरठा भाषा संस्कृति के एगो बहुत बड़ा सम्मेलन खोरठा साहित्य संस्कृति परिषद के मुख्यालय भतुआ में आयोजित करल गेल हलै। ई सम्मेलन के मुख्य पहुना रहला तत्कालीन विधायक अकलूराम महतो, जे अपन विधायक काल में बिहार विधानसभा में खोरठा के विकास संबंधित देल अपन भाषण के विस्तार से चर्चा करल हला। ई समारोह 4 पीढ़ी साहित्यकार सब जुटल हला, जकर में मुख्य रूप से महेश गोलवार, संतोष कुमार महतो, AK Jha के संगे आरो कते साहित्यकार, कलाकार, भाषा प्रेमी सब जुटल हला। यह सम्मेलन खोरठा भाषा विकास खातिर उलगुलाने रणनीति बनवल गेल हलै। ई सम्मेलन के बादे खोरठा भाषा के दे के लोके नजर और विचार बदले लागलै। एकर प्रति लोके जागृति आवे लागलै और एकर बाद कार्यक्रम तो चलते रहा हलै। आज यहाँ काल्हि हुआ कुछ न कुछ कार्यक्रम मने चलते रहा हलै। तो आगू बाटे कार्यक्रम फिर 16 अप्रैल 1986 ईस्वी के चार सदस्यीय दल खोरठा भाषा सर्वेक्षण खातिर हमनी बहराइल हलौं। पश्चिम बंगाल सीमा से सटल सेवाती पहाड़े गोड़ा बैसल कसमार, जरेडी, रोरिया, चट्टानी कोचा, बाड़ी और शंकरडी गाँव भेल हलै सर्वेक्षण। और सर्वेक्षण करता रह हलत शिवनाथ प्रमाणिक, मंशीलाल, शांति भारत और साधु चरण कोरी। और हमनी डहर देखबैया के रूप में कालीपद महतो रहला, जकर विवरण तखने के अखबार में छपल हलै। काम लगातार चल रहा हलै। कहीं न कहीं कुछ न कुछ कार्यक्रम कुछ अंतराल पर मने होते जा रहा हलै। आगू बाटे कार्यक्रम फिर 29 जून 1986 ईस्वी के खोरठा भाषा सांस्कृतिक तेसरका बछर पूर्वती सम्मेलन चेट्टर में आयोजित करल गेल हलै, जकर में बहुते संख्या में बुद्धिजीवी, समाजसेवी, छात्र, भाषा विज्ञानी, मानवशास्त्री आर सब जुटल हला। एकर बाद एगो सबसे बड़ो कार्यक्रम भाषा उलगुलान के मानल जाए, माने मानल जाए तो जेरकम झारखंड के भाषा उलगुलान के इतिहास है 12 से 14 दिसंबर 1986 के एगो ऐतिहासिक दिनक रूपे याद करल जीते। यह दिन झारखंड जनजातीय और क्षेत्रीय भाषा मानकीकरण विषयक सेमिनार जेवीआर सेवा संस्थान रांची में करल गेल हलै। ई सेमिनार में सभे झारखंडी भाषवन के मानकीकरण भिन्न भिन्न कार्यशाला में भाषा वैज्ञानिक सभक उपस्थिति में करल गेल हलै। ई सेमिनार में देश विदेश के भाषाविद, मानवशास्त्री, समाजशास्त्री, साहित्यकार, छात्र आरो सब जुटल हला। कई सत्र में संपादित ई कार्यशाला में झारखंडी भाषा सांस्कृतिक विद्वान doctor Ramdayal Munda, doctor BP Kesari, doctor Pashupati Nath Mahato, Rocky D Miranda, Minnesota university America, doctor Naeem, Chicago university, Sharda Nayak, New Delhi, doctor Annamalai, Mysore, doctor Vijay Mahapatra, Kolkata, Kesari Kumar सहित बहुते विद्वान सब उपस्थित रहा। खोरठा भाषा मानकीकरण कार्यशाला में डॉक्टर चतुर्भुज साहू, ए.के. झा, चित्रंजन महतो चित्रा, बी.एन. होदार, विनोद कुमार, पारसनाथ महतो, जयवीर साहू, कुमारी शशि, शिवनाथ प्रमाणिक, बंसीलाल, शांति भारत, नागेश्वर महतो, मोतीलाल होदार मुख्य रूप से उपस्थित रहा, जहाँ खोरठा भाषा मानकीकरण काम संपादित भेल हलै। ई सेमिनार के बादे झारखंडी भाषा साहित्य सृजन बहुत एकरूपता आवे लागलै, जे किताब एक रूपे देखल जाय पारे। 1-2 अक्टूबर 1997 बांदगोड़ा, 22 से 24 अक्टूबर 2010 और 29 सितंबर 2019 के रामगढ़ में मानकीकरण कार्यशाला का आयोजन करल गेल हलै। मेंतुक एखन तक खोरठा साहित्य लेखन एकरूपताक अभाव देखल जा है। एगो आर मानकीकरण के दरकार एखनो है। झारखंडक भाषा संस्कृतिक उलगुलान जोर धरि लेल हलै। 30-31 दिसंबर 1986 के झारखंड बुद्धिजीवी मंचक बाटले झारखंड सांस्कृतिक और राजनीतिक संकट विषयक ऊपर विचार विमर्श करे खातिर एगो सम्मेलनक आयोजन केशव हॉल हजारीबाग में करल गेल हलै। एकरो में बहुते बुद्धिजीवी और समाजसेवी सब भाग लेल हला। ई सम्मेलन में शिवनाथ प्रमाणिक के मौलिक खंड काव्य दामोदर कोराई के विमोचन माननीय श्री शिबू सोरेन और डॉक्टर बीपी केसरी जी संज्ञा रूप में करल हला। वैसने पर 7 मार्च 1987 के बुद्धिजीवी सम्मेलन रामगढ़ संपन्न भेल हलै। उलगुलानक क्षेत्र बढ़ते जा रहल हलै। 7 अक्टूबर 1987 के जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग रांची के स्नातकोत्तर छात्रक दल बी.एन. ओहदार के नेतृत्व में दामोदर गासाई बैसल चेचगांव, जकरा चेचका हमनी कहे, चेचगांव परिभ्रमण करेला। यहाँ मानव सभ्यता भग्नावशेष के निरीक्षण और अध्ययनक काम बोकारो खोरठा कमेटी के तत्वाधाने पूरा भेल हलै। एकर में 20-21 गो सदस्य रहल छात्र सब मिलाय के, हमनी बोकारो खोरठा कमेटी से भी मिलाय के सब मिलके 24 जनवरी 1988 के खोरठा के एगो कार्यक्रम एगो विषय लेके, जैसे खोरठा लेखन परंपरावादी ने जनवादी विषय पर विचार गोष्ठी के आयोजन गरगाडे में करल गेल रहे। संगे एगो पुसारू केरो आयोजन रहल है, जकर में महेश गोलवार जी उपस्थित रहला मुख्य रूप से, BN वादा रहला, विनोद कुमार, AK Jha, Shivnath, Shanti Bharat, PC Das, Vikas Chandra Maharaj, Dinesh Dinmani, Suresh Narayan Singh Rathore, ऐसन ऐसन मने प्राय सब लोग रहल एकर में। आगू कार्यक्रम 7 मई 1988 और 2 अक्टूबर 1988 के बाराडी और झुमरा में खोरठा भाषा सांस्कृतिक सम्मेलन संपन्न भेल हलै। झुमरा सरंजा में संतोष कुमार महतो मौलिक काव्य एक मणि फूल के विमोचन मारखम कॉलेज हजारीबाग के प्राचार्य शिवदयाल सिंह शिवदीप करल हला। फिर 14-15 जनवरी 1989 के दामोदर पारसनाथ मौड़ी डहर यात्रा का आयोजन बोकारो खोरठा कमेटी बाटले भेल हलै। ई पद यात्रा में साहित्यकार, शिक्षाविद, भाषा प्रेमी, छात्र, नेता सब डहर यात्री बनल हला, जे सब श्रम, समता, सह अस्तित्व और झारखंडी भाषा सांस्कृतिक संदेश पारसनाथक मुंधना तक पहुँचल हला। ई डहर यात्रा में 10 बछर से लेके 50-55 बछरक यात्री सब रहा हला। आगू कार्यक्रम 23 जनवरी 1989 नेताजी जयंती के अवसर चास रामरुद्रा हाई स्कूल एगो कवि सम्मेलन के आयोजन भेल हलै, जकर में जे है डॉक्टर रामदयाल मुंडा जी मुख्य पहुना के रूप में उपस्थित रहा। आ यह समारोह में कवि सम्मेलन के पहले खोरठा लोक कथा जे बोकारो खोरठा कमेटी वार्ड से प्रकाशित भेल हलै, ओकर विमोचन डॉक्टर मुंडा जी करल हला। आर किताबटा देख के वो कहल हला, ई तो बहुते छोट है, लोक कथा के किताब तो आर मोटा होवे के चाहिए। ये बात से समय मुंडा जी कहल हलथिन। आगू बाटे कार्यक्रम खोरठा क्षेत्र सांस्कृतिक पुनर्जागरण और भाषा के उलगुलान चल रहा हलै। एक बेर फिर 15-16 अप्रैल 1989 के खोरठा भाषा साहित्य केंद्रीय अधिवेशन भतुआ में आयोजित भेलै। ई अधिवेशन एक मुख्य पहुना बोकारो इस्पात संयंत्र के प्रबंध निदेशक SR Ramakrishnan रहा और विशिष्ट अतिथि डॉक्टर रामदयाल मुंडा जी रहा। ई अधिवेशन है doctor BP Keshari, Vinod Kumar Mahato, SK Rai, Samresh Singh, Akluram Mahato, Dinesh Kumar Choubey आरो कते सब जुटल हला। अधिवेशन एक दोसर का दिन झारखंडी भाषा साहित्य विकास खातिर एगो केंद्रीय संस्था गठनक प्रस्ताव पास भेल हलै। एहे लतारे खोरठा साहित्य सांस्कृतिक परिषद के गठन करल गेलै, जे आज तक चल रहा हलै। खोरठा साहित्यकार सबक दौरा कई जिला में चल रहा हलै। 17 जून 1989 के साकुल, 13 अगस्त 89 के रामटहल चौधरी और मांझी में खोरठा कार्यशाला का आयोजन करल गेल हलै। वैसने फिर 12 मई 1990 के झारखंड भाषा संस्कृति सम्मेलन महुआटार गोमिया में भेल हलै, जकर में खोरठा सहित दोसरो भाषाक विद्वान, कलाकार, प्रोफेसर, भाषाविद सभक जुटान भेल हलै। यह सम्मेलन में खोरठा गद्य पद्य संग्रह के विमोचन प्रोफेसर HN Singh करल हला। आगू बाटे 23 मई 1990 ईस्वी के भेंडरा में कवि सम्मेलनक, 22 सितंबर 1991 के ओरमांझी में कार्यशाला, 19 अक्टूबर 1991 में टाण मोहनपुर जनामोड़ में कार्यशाला और संपादक मंडल गठन भेल हलै। बछर 1991-92 में बहुत कम कार्यक्रम के आयोजन भेल हलै, शायद आत्ममंथन के बछर रह हलै। आगू बात फिर 7 नवंबर 1993 के खोरठा भाषा संस्कृति एगो बड़ सम्मेलन तेलीडी में आयोजित भेल हलै। ई समारोह के मुख्य पहुना हला माननीय शिबू सोरेन जी। इनखरे हाथ से बंसीलाल बंसी जी खोरठा प्रबंध का बीड़क डोवानिक विमोचन भेल हलै। एगो आर बड़ो काम भेल हलै जे खोरठा साहित्यिक, सांस्कृतिक और सामाजिक क्षेत्र में योगदान खातिर कुछ साहित्यकार, कलाकार, समाजसेवी के खोरठा रत्न सम्मानोपाधि से पहिल बेर सम्मानित करल गेल हलै, जकर विवरण आगवे सुनवल हियो। खोरठा साहित्यकार और कलाकार सबक भ्रमणकारी प्रवृत्ति सब दिन से रहल है। एक बेर फिर 5-6 मार्च 1994 के फागुन डहर यात्रा का आयोजन दामोदर से सेवाती तक के करल गेलै। ई डहर यात्रा में लगाए 3 दर्जन साहित्यकार, कलाकार, शिक्षाविद, समाजसेवी, छात्र, नेता सब भाग ले रहा। ई यात्रा के माझे कसमार में कवि सम्मेलन करल गेल हलै। कवि कलाकार सब बहुत व्यस्त से मनोरंजन और मनोरंजन करवल हला। आगू बाट पर 13-14 अक्टूबर 1994 के नवा रचनाकार और कलाकार खातिर एगो कार्यशाला का आयोजन भतुआ में करल गेलै, जकर में खोटा साहित्यकार और प्रोफेसर सब अपन व्याख्यान माला में साहित्यक सभे विधा के ऊपर चर्चा करल हला। घुमंतु साहित्यकार कलाकारक दल 12-13 नवंबर 1994 के गिरिडीह जिला के दौरा करला। घोरंजी और मालदा में खोटा कवि सम्मेलन आयोजन करल गेल हलै, जकर में वो सब कार्यक्रम वो एरिया में देख के वहाँ के लोग बहुते प्रभावित भेल हला। आगू बाटे 1995 ईस्वी खोटा ऐतिहासिक बच्छर रहल हलै। यह बच्छर 30 मई के खोटा साहित्य संस्कृति परिषद निबंधन तत्कालीन बिहार सरकार से मिलल हलै। बादे फिर ई परिषद के निबंधन झारखंड सरकार से करवल गेलै। ई बचने खोटा कई गो कार्यक्रम आयोजित करल गेल हलै। 16 अप्रैल 1995 के नारी जागृति पर व्याख्यान माला बोकारो में, 2 अगस्त 1995 मुक्ति डहर काव्य के विमोचन सिजुआ में, 19 अगस्त 1995 खोटा गीत संगीत कार्यशाला नावाडी, 5 सितंबर 1995 करम महोत्सव परिचर्चा बोकारो, आरो कई गो कार्यक्रम ऐसा आयोजित भेल हलै। 25 नवंबर 1995 के खोटा साहित्य संस्कृति परिषद एक वार्षिक अधिवेशन बालीडीह खोटा कमेटी के तत्वाधान में संपन्न भेल हलै। ई अवसर है सुकुमार के पंचसखा और एके झा के कविता पुराण के विमोचन ठाकुर सरजू प्रसाद सिंह करल हला। कुछ कलाकार साहित्यकार के खोटा रत्न और पानवरी सम्मान से सम्मानित करल गया हलै उस सम्मेलन में। वैसने फिर बछर 1996-97 में कई गो कार्यक्रम आयोजित भेल हलै। 1 मार्च 1997 के खोटा भाषा संस्कृति सम्मेलन गांगजोरी जनामोड़, 19-20 अप्रैल 1997 सिंहपुर, 2 अक्टूबर 1997 बांधगोड़ा, 8-9 अक्टूबर 1997 खोटा कवि सम्मेलन माइंड तोपचाची में आयोजित करल गेल हलै। आगू चल के बालीडीह खोटा कमेटी भिन्न भिन्न लेखक है लगाए 3 दर्जन से बेसी किताब प्रकाशित करल है। 1999 से लुआटी पत्रिका कई गो अंक एखन तक प्रकाशित भेल है, जे खोटा के एकमात्र निबंधित पत्रिका मानल जाए। बालीडीह खोटा कमेटी बाटे ले 1917 से देवूलाल स्मृति कला सम्मान पुरस्कार के घोषणा करल गेल है। एखन तक ई सम्मान से सुकुमार, शिवनंदन पांडे गरीब और प्रदीप कुमार दीपक के सम्मानित करल गेल है। बछर 1998 ईस्वी ऐतिहासिक बछर रहल है। 24 जनवरी 1998 भेड़रा, 7 मार्च 98 खेसमी, 2 अप्रैल 1998 टुपकाडी, 19 अप्रैल 98 हरनाल, 24 अप्रैल 98 सरना आवासीय विद्यालय कोठार, 20-21 अक्टूबर 1998 देवघर, 31 अक्टूबर और 1 नवंबर 98 खोटा भाषा महाधिवेशन हरनाथ सिंहपुर में आयोजित करल गेल हलै। बछर 1999 ईस्वी खोटा भाषा उद्गुलानक सारा संथाल परगना में दे रहल हलै। 27 फरवरी 1999 के बैडमिंटन क्लब मधुपुर में विचार गोष्ठी के आयोजन भेल हलै, जकर में हुआक लोग बहुते प्रभावित भेल हला। 27 मई 99 डुमरा, 3 अक्टूबर 1999 खेसमी, 24 अक्टूबर 1999 बोकारो, 27 नवंबर 1999 कोठार में खोटा भाषा कार्यक्रम आयोजित करल गेल हलै। बछर 2000 ईस्वी के चेतना वर्ष के रूप में मनमय निर्णय करल गेल हलै। 16 जनवरी 2000 ईस्वी खोटा भाषा उद्गुलानक एगो महत दिन रहा हलै। डॉक्टर डोमन साहू समीर के अध्यक्षता में एगो विचार गोष्ठी के आयोजन देवघर में करल गेल हलै। आमंत्रित सदस्य के रूप में शिवनाथ प्रमाणिक, बंसीलाल बंसी, परितोष कुमार प्रजापति रहा हला। प्रमाणिक जी खोरठा भाषा परिचय, बंसी जी खोरठा के विकास यात्रा और परितोष जी झारखंडी संस्कृति ऊपर अपन विचार राखल हला। बादे एगो कवि गोष्ठी के आयोजन भेल हलै, जकर में स्थानीय कवि सब भाग रहला। ई गोष्ठी में शिवनंदन पांडे भी हमनिक संग रह हलक। 13 फरवरी 2000 ईस्वी खोरठा कवि सम्मेलन बालीडीह में आयोजित भेल हलै। जनार्दन गोस्वामी बैथित जी माराफरी और मनपुरन गोस्वामी महुआ के विमोचन ठाकुर सरजू प्रसाद सिंह करल हला। वैसने फिर आगू बढ़े 22 मार्च 2000 ईस्वी भतुआ प्रस्तावित खोरठा महोत्सव विचार विमर्श खातिर एगो बैठक राखल गेल हलै। 8-9 अप्रैल 2000 ईस्वी खोरठा एगो ऐतिहासिक दिन रहा हलै। खोरठा महोत्सव 2000 के आयोजन परिषद के मुख्यालय भतुआ में करल गेल हलै। ई महोत्सव के मुख्य पहुना तत्कालीन महानिरीक्षक आईजी बिहार सैन्य पुलिस दक्षिण क्षेत्र बिहार के श्री सी लीमा इमचैन हला। ई महोत्सव के मुख्य आकर्षण घोड़ा नाच, दोंग नाच, छौ नाच, झूमर, नोटुआ, महाराय के संगे कवि सम्मेलन और लोकगीत के कार्यक्रम रहा हलै। ई महोत्सव में कई गो प्रस्ताव पारित करल गेल हलै, जकर में खोरठा के द्वितीय राजभाषा बनवे के प्रस्ताव मुख्य रहा हलै। ई महोत्सव 2000 के मुख्य आकर्षण रहा हलै खोरठा मानकीकरण, व्याकरण, वर्तनी, प्रकाशन, सांस्कृतिक प्रदूषण के ऊपर डॉक्टर चतुर्भुज साहू के अध्यक्षता में संपन्न भेल हलै। ई महोत्सव में खोरठा पत्रिका तितकी और लुआटी के विमोचन संतोष कुमार महतो और ए.के. झाजी करल हला। 2001 के शुरुआत खोरठा भाषा सम्मेलन हरनाद से भेल हलै। 16 जनवरी 2001 30 जनवरी खोरठा कवि सम्मेलन बालीडीह में आयोजित करल गेलै। 10 जून 2001 के खोरठा साहित्य सांस्कृतिक परिषद के चौथा वार्षिक सम्मेलन माइनटाइड में संपन्न भेल हलै। एकर छड़ा 2001, 2, 3 में आरो कई गो कार्यक्रम संपन्न भेल हलै। बछर 2000 ईस्वी झारखंड बनल बाद भाषा उलने गति तनी कम भेलै। बछर 2000 ईस्वी में झारखंड बनल के बाद भाषा उलगुलाने गति तनी कम भेलै। ऐसन बुझाय लागलै जे झारखंड बनि गेल तो आब की, आब सब जिनिस अपने आप मिल जाए, मेहनतु ऐसन कुछ भेलै नहीं। खैर ई माने बहुत रकम के कार्यक्रम आयोजित होइत रहलै जे आज तक चलि रहल है। झारखंड बनल के बादे 2003 में झारखंडी भाषा साहित्य अखड़ा के स्थापना रांची में करल गेलै, जकर में झारखंडक सभे भाषवन के एकजुट करे के प्रयास करल गेल हलै। अखड़ा के माध्यम में भाषा सांस्कृतिक दे के कते रकम के सरंजाम करल जा है। एखन तक झारखंडी भाषा के दर्जनों साहित्यकार के सम्मानित करल गेल है। अखड़ा पत्रिका के प्रकाशन 2004 में शुरू भेलै, जकर में सभे झारखंडी भाषवन के रचना के जगह देल जा है। ई रकम नवा झारखंड भाषा उलगुलान अखड़ा के बहुत बड़ा योगदान मानल जाए। खोरठा भाषा उलगुलान से कई गो संस्था जुड़ल है, जे सभे भूमिका बहुत महत्वपूर्ण है, जकर में बोकारो खोरठा कमेटी, खोरठा साहित्य सांस्कृतिक परिषद बालीडीह, खोरठा कमेटी, ढाकी क्षेत्र खोरठा कमेटी कोठार, खोरठा विकास समिति भेड़रा, खोरठा भाषा समिति नावाडीह, साहित्य कुटीर बरवाड्डा, अखिल भारतीय खोरठा परिषद देवघर, संथाल परगना इकाई आरो एहन तेहन बहुते संस्था ऐसन है जे खोरठा भाषा खातिर काम कर रहा है। खोरठा भाषा के ई मुकाम तक पहुँचे में कुछ पत्र पत्रिका को बहुत बड़ा योगदान है, जकरा भूलल नहीं जाए पारे। जरकम तितकी, लुआठी, इंजोर, शहीदान, आदिवासी, द्विद्रत, आम आदमी आरो एहन तेहन एगो हम आर भूल रही धनबाद से बड़ा हले पत्रिका ओकर नाम वीर भारत तलवार के पत्रिका की नाम रहा? साल पत्र। साल पत्र ई सब पत्रिका के योगदान बहुत बड़ा है ई सब भाषा के आगू बढ़वे में। दैनिक अखबार में जैसे आवाज, चमकता आईना, आज, प्रभात खबर, शहर होगी, अमृत वर्षा, रांची एक्सप्रेस, दैनिक जागरण। हम इन कहे पारी जे झारखंड भाषा सांस्कृतिक उलगुलान से यहाँ के लोग झारखंड भिनु राज्यक उलगुलान से जुड़ला, ओकर महत्व बुझला। अब हम मोटा मोटी माने झारखंड भाषा खोरठा भाषा के उपलब्धि के बारे में थोड़ा सा बात करें। आज गोटे झारखंड में खोरठा भाषा कोनो परिचय के मोहताज ना है। ई भाषा के पढ़ाई 9वां से स्नातकोत्तर तक चल रहा है। दर्जनों प्रोफेसर कई गो कॉलेज हैं खोरठा पढ़ाई रहा है। दर्जनों शोधार्थी भी पीएचडी कर चुकल है। जेपीएससी में खोरठा के कई दर्जन विद्यार्थी सफल भई के बीडीओ, सीओ, डीएसपी, मजिस्ट्रेट रकम सम्मानित पदे काम कर रहा है। दर्जनों टीचर, दरोगा और सिपाही खोरठा के चलते मान सम्मान पाए रहा है। से ले वह सबके खोरठा के विकास से योगदान दिए के चाहिए। संभवतः हेठे क्लासों में खोरठा के पढ़ाई शुरू करे के प्रस्ताव है। आज खोरठा साहित्य सभे झारखंडी भाषवन के द्वितीय राजभाषा के दर्जा प्राप्त है। एखन तक के सबले बड़ उपलब्धि मानल जाय पारे जे खोरठा आज रोजगार से जुड़ गेल है। झारखंडक प्राय सभे प्रतियोगिता परीक्षा में खोरठा शामिल करल गेल है। मेहनतुक एखन एतना ही उपलब्धि से पूर्ण विराम नहीं लागे के चाहिए, एखन आरो बहुत चीज के मिले के बाकी है। एगो चीज are बीच में हम थोड़ा सा भूल गई, जैसे दूरदर्शन, आकाशवाणी, ये सब को भी भाषा, झारखंडी भाषा सबके विकास में बहुत बड़ा योगदान है। और ई कार्यक्रम के अंतिम पारा में हम पहुंच चुकल ही। से हम कहब जे कई दशक तक चले वाला भाषा उलगुलानक रूप आज बदल गेल है। एखन के प्रचार तंत्र, सोशल मीडिया बहुत व्यापक और प्रभावशाली भूमिका निभाई रहल है। एकर संगे मिल के चले के दरकार है। नवा पीढ़ी के छुआ सबके आगू बढ़ के अपन मातृभाषा के सेवा जुट जाए के चाही। भाषा उलगुलानक विभिन्न पहलू के ऊपर विवेचन के बाद ई कहल जाय पारे जे एखनो एगो आर उलगुलानक दरकार है। संविधान के आठवीं सूची में खोरठा के शामिल करबे के दरकार है, तभी खोरठा भाषा अपन उचित मान पैती और खोरठा उलगुलानक सार्थकता सिद्ध होय पड़ते। आज के ई कार्यक्रम में हमर संग बैसल हत शांति भारत जी, जनार्दन प्रसाद जी और जितना ई लाइव कार्यक्रम से जुड़ल है सबके हमर बाट से हिया खलास जोहार। और इतने कह के हम अपन कार्यक्रम के समाप्त करब। जय खोरठा, जय झारखंड।